एकासे रअदर? चेंप गुट्ठी पुइय्या लक्की रई का मला? रोपा गुट्ठी मना लक्की रई का मला? तेंगा। कमेंट गुट्ठी नना। एंगा लगी कि होरमर गही मेंदरा लक्की रई। अरा निम्हा मझी नू इन्ना ओन्टा टीप ओन्द्रकादन। टीप गही नामे रई भारत आयंग निंगन ओलगदन। एकासे रअदर? हेलो। जेमा जेत्ता मेना लक्कादर कुँड़ुख़ बगारोन, होरमारिन ओंगोन अरु ओलगदन। इन्ना ता जे टीप रई, इन्ना ता टीप रई, अदिगही नामे रई भारत आयंग निंगन ओलगदन। ई टीपन टूड़ुस तलदस फगवा उराँव। लेकिन ती एन्ने एन जे टीपन जे होचका रअदन, ईद जे रई, ईद कत्थसोर कुँड़ुख़ पाड़का पुथी ती होचका रई। अरा एन्ने लेखा नू नाम बआ ओंगदत कि ई टीप जे रई ईद इंटर लेवल नू बस्ताना टूड़ना मनी। अरा इदी संगे संगे ईद नन्ना इंटर लेवल गे JSSC रई अइय्या नू हूँ बरआ ओंगे। पहें अक्कुन होरमर मेना लगे, हने इदिन ओन्द्रकादन, जो ख़द्दर रहचर आर बाचर के एंगन के इदिन बस्ता चिअस, जरा सा आर मेना बेद्दा लगे। हने इदिन आर गे बाना ती इदिन बस्ता लक्कादन। लेगे एरोत ईद टूड़ुस इया नू एन्दरा एन्दरा बआ बेद्दका रअदस। अरा भारत जे रई आयंग बादत कुँड़ुख़र जे रअनर जमा ई ख़ेख़ेल राजी नू होरमी ती बग्गे कुँड़ुख़र आद भारत देश यानी इंडिया जे बादत अइय्या नू हिंदुस्तान जे हिंद राजी जे बादत इसन होरमर रअनर। एन्ने लेखा नाम एरोत होले ई भारत अयंग राजी जे रई इदिन अम्बा दरा हूँ नन्ना नन्ना राजी नू हूँ कुँड़ुख़र रअनर। एकासे एकासे कुँड़ुख़र रअनर, एकसन एकसन कुँड़ुख़र जे रअनर भारत संगे संगे इदी ती सटरका जित्ता भी हनी देश रई असन असन हनी कुँड़ुख़र रअनर। एकासे इया नू दिम भारत अम्बा दरा नेपाल, भूटान, म्यांमार, बांग्लादेश, इया नू हूँ कुँड़ुख़र रअनर। पहें हुरमी ती बग्गे ई भारत देश नू रअनर। अरा बस्ताना टूड़ना जे रई, ईद भारत नू दिम मनी। भारत नू दिम हुरमी ती बग्गे झारखंड राज्य नू कुँड़ुख़र बग्गे रअनर। ख़ने एन्ने लेखा कत्था इया नू मना लक्की रई। ठीक रई? कोड़ेन ती? अच्छा। एदत इया नू जे रई, बादस टूड़ुस, बिल्ली नंजकी होरमर गे, डहरे ईदकी होरमर गे। बिल्ली नंजकी होरमर गे, डहरे ईदकी होरमर गे, चोन्हा खट्टकी होरमर गे। टूड़ुस इया नू बआ बेद्ददस बिल्ली नंजकी होरमर गे। एरा, निकिर गे एकसन काना मनी, बिल्ली एदना मनी। होले दिम आलर काना मनी। अरा एन्ने लेखा एरा बीड़ी जे रई आद बिल्ली एदी, ख़ने सौंसे गोट्टा राजी जे रई नलख नना हेलरई। अरा एन्ने माख़ा बकी जे रई, चंदो जे रई, आद बिल्ली एदी, ख़ने होरमर नलख नना ओंगनर। तो एन्ने लेखा कत्था इसन हूँ मंजकी रई, एन्ने लेखा पत्त नू दिम टूड़ुस घोखाद रअदिन, एन्ने लेखा बाचकादस, अरा बआ बेद्दका रअदस कि नीन जे अयंग राजी रअदी, भारत राजी, ईद सौंसे राजी नू बिल्ली नंजकी। बिल्ली जे रई, आद लूर गही बिल्ली रई। डहरे ईदकी होरमारिन, लूर गही बिल्ली ईदकी, ख़ने दे होरमर गही नना गही थाह बरचा, अरा नना गही लूर बरचा, एन्दरा नमा गे नन्ना रई। अरा इदी संगे संगे भी चोन्हा खट्टकी होरमर गे। बअना गे पत्त नू रई कि चोन्हा जे रई ई भारत राजी नू होरमर गे ख़क्खरकी रई। एन्ने लेखा मल बातारकी रई कि ओरतोस आलस गही, ओरतोर जतियर गही दिम, ओन्टा जतियर गही दिम, इसन चोन्हा ख़क्खरई। एन्ने लेखा ई हिन्द राजी नू मल्ला। इसन होरमर गही बराबरी दिम चोन्हा ख़क्खरई, अरा बराबरी दिम होरमर गही ख़क्खरई। तो आदिन बाचकन होरमर गही। इसन नम्है भारत राजी नू होरमर गही बराबरी गही दर्जा रई। ख़ने दिम बादस चोन्हा खट्टकी होरमर गे। इनके ओरतोर आलर गे मल अम्बका ना, होरमर गे चोन्हा ख़क्खरकी रई। एन इदिन तेंगा कुद्ददन। एन इदिन तेंगा कुद्ददन, अयंग निंगन ओर लगदन। ई टूड़ुस जे बादस कि इसन नीन बात, ई भारत राजी गही कत्था नू बाचकदस कि बिल्ली मेंजकी होरमर गे, डहरे ईदकी होरमर गे। होरमर गे नीन कत्था एदा लक्कदी, होरमर गे बिल्ली एदा लक्कदी, होरमर गे नीन लूर चिआ लक्कदी, और होरमारिन डहरे एदा लक्कदी, एकासे नन्ना रई, मला नन्ना रई। अरा इसन जे होरमर गे जे चोन्हा खट्टा लक्कदी बराबरी, और होरमर गे चोन्हा खट्टा लक्कदी। ई कत्था जे रई नम्है हिन्द राजी नू रई। बाकी अन्ने लेखा राजी नू अन्ने लेखा मल्ला। अरा ई कत्था नू दिम टूड़ुस हुरमी गुसन, एकसन एकसन आस कादस, एकसन एकसन कुद्ददस, असन दिम ई कत्था ई तेंगका कुद्ददस कि एम्है हिन्द राजी नू होरमर गही बराबरी ख़क्खरई। तो अदिन बाद एन्ने लेखा कत्था मन्ना ते दिम, ईस बादस नू टूड़ुस, अयंग निंगन ओर लगदन। ईस अयंग राजिन जे रई, भारत राजी रई, अदिन ओर लग्गा लक्कस। एन्देरगे ओर लगदस कि ई हिन्द राजी नू होरमर गही बराबरी गही दर्जा ख़क्खरई। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस तंग्है टीप नू बाचकादस, अरा बआ बेद्दकादस। ठीक रई? अगो एरत ना, एकासे एन्देर बाचकादस टूड़ुस तंग्है टीप नू। उर्मी ती मेच्छा रअदी, नन्नर ती पच्चा रअदी, हुल्लो ती दिम इज्जकी रअदी, मेना मेना एन उम्हे, उम्हे मनो तो उन्हे रे, उम्हे सारदन, अयंग निंगन ओर लगदन। ठीक रई? तो इसन जे आस तेंगा लक्कदस टूड़ुस कि एन्देर तेंगदस कि हुरमी ती मेच्छा रअदी, मेच्छा रई? ईस एन्देर बादस, ई टूड़ुस जे बादस कि हुरमी ती मेच्छा रई, तो हुरमी ती मेच्छा एकादिन बाचकादस, ईस बाचकादस हिमालय। इसन रई हुरमी ती हाईएस्ट पीक पॉइंट रई। तो अदिन दिम आस तेंगा लक्कदस कि हुरमी ती मेच्छा रअदी, कि जे नम्है हिमालय जे रई, आद हुरमी ती दिम मेच्छा रई, तो ख़ेख़ेल जे रई, हुरमी ती मेच्छा रई, अन्ने लेखा दिम। नन्नर ती पच्चा रअदी, इदिम कत्था रई, इजगो ता ख़ेख़ेल जे रई, हिन्द राजी ता ख़ेख़ेल रई, आद हुरमी ती पच्चा रई। एकासे ते एदाचका चर के सिंहभूम ते जे हुरमी, जे खाड़ रई, समुंदर रई, अदिगी मझी ती जे हुरमी ती मुन्द नू जे एका आद हनी ख़ेख़ेल उरखी रई, आद सिंहभूम नू जे उरखी रहचा। अन्ने लेखा ई हिन्द राजी नू जे हुरमी ती मुन्द नू उरखी रहचा। तो इदिन बादस हूँ कि नन्नर ती पच्चा रअदी, होरमर ती पच्चा रअदी। एन्ने लेखा कत्था बाचकन। हुल्लोन ती इज्जकी रअदी। अरा जे हिमालय हूँ रई, अदिगे पत्त हूँ एन्ने लेखा रई, कि आद हुरमी ती मेच्छा हूँ रई, अरा हुरमी ती पच्चा हूँ रई। अरा ढेर उल्लन ती, एका ढेर पच्चा परिया ती दिम आद, हुल्लोन ती दिम आद इज्जकिंग रई। हुल्लोन ती कत्था मंजा केरा, हुरमी ती पच्चा, पच्चा ती हूँ पच्चा। तो अदिन मंजा केरा हुल्लो तिम। ठीक है? तो हुल्लोन ती इज्जकी रअदी। हुरमी ती मेच्छा रई हिमालय, अरा नन्नर ती पच्चा रई, एन्ने लेखा मला कि इन्ना बंचकी रई इन्ना मला, आद होरमर ती हूँ पच्चा रई। ठीक है? अरा नीन इज्जकी रअदी। मेना मेना एन उम्हे सारदन। आस कत्था मेन्दस, बड़ा सौ कत्था मेन्दस, अरा आसी जिया खुसमारी काली, आसी जिया पुलकित मनी काली, आस बअदस, अरे वाह, आ सालदस खूब, सालदस गुट्ठी, आ खूब तेंगा लक्कादस, होरमारिन ते, आसी जिया उल्ला उल्ला जिया गे उल्ला उल्ला खुसमारका कुद्दी, आस गे एन्ने लेखा बाना ती जिया साली, अरा आस तेंगका कुद्ददस, आ तेंगा बेद्ददस। एरा एकअम कत्था जे रई निकिरी तेंगना मनी, होले आलर आ बेड़ा नू तेंगना, एका बारी आर गे जिया खुसमारी काली। एन्ने लेखा कत्था इसन हूँ मंजकी रई, अरा ई टूड़ुस दिम तेंगा बेद्दकादस। ठीक रई? तो अन्ने लेखा, ख़ने एन्ने लेखा जे बड़वारी कत्था जे रई, नम्है गुसन जे रई, ई नम्है हिन्द राजी नू रई, इदिन टूड़ुस मेन्दस, होले आस गे जिया खुसमारकी रई, अरा साला लक्की रई। तो उम्हे सारना की कत्था मंजा केरा खूबे जोर से, ठीक रई? एकासे मने अलखा हूँ मल लक्कादन, अरा एन्ने खुसमारका हूँ रअदन। तो उम्हे मने जरा सा कुड़ना, ठीक रई? जरा सा कुड़ना, अद उम्हे गुनगुना बअनर अदिन। अन्ने लेखा दिम खुसमारकादस। ख़ने आस मेना मेना आस जिया, जैसे निकिर गे निक बड़वारी कत्था नने निकिर गे मुन्दभारे नू काले दरा। होले आ आलर जरा जरा सा एकदम अलखोर, जरा जरा सा अलखोर, बग्गे मल दिम जरा सा मुस्किन नू लो, अन्ने दिम मंजा केरा उम्हे सार। ठीक रई? आस इबड़ा सब कत्था मेन्दस, ख़ने आस गे बड़वारी मेना लक्कादस कत्था, तंग्है राजी, ख़ने जरा सा जिया से खुसमारकी रई। तो अदिन दिम बअदस अयंग निंगन ओ लगदन। एन्ने लेखा कत्था रओ, ख़ने ओ तो लगना दिम रई, ख़ने आस अदिन बअदस कि अयंग निंगन ओ लगदन। इदी गे जे बड़वारी कत्था जे रई, अद एन्ने लेखा रई, जे नन्ना राजी नू मल्ला। अदिन बअदस, इसन एरा नामे हूँ ले होचकादस, मुन्द नू तो नामे मल होचकाचस, मुन्द नू तो बाचका दिम रहचस, हुरमी ती मेच्छा रअदी, नन्नर ती पच्चा रअदी। तहें इसन ईस नाम होचकादस, नामे पिंजा दरा दिम, ईस कत्था नना लक्कादस। हिमालय निंग्है कुक चुप्पो, दरिया निंग्है खेड चुप्पो, गंगा एम्है पापन खोप्पो। इसन कत्था एरा, ईस तेंगा लक्कादस हिमालय जे रई। ई बअदस कि अयंग नीन जे रअदी, अयंग बअना कत्था मंजा केरा भारत अयंग, जे हिन्द राजी रई, अदिन इदिन आस बअदस, अयंग हिमालय निंग्है कुक चुप्पो, कुक चुप्पो माने कुक्कु तरा रई, हैं? नाम एन एरा लक्कादत तो हिमालय जे ही एका तरा रई, आद उत्तर चोक्खो नू रई, इदिन मंजा केरा कुक चुप्पो। एन्ने लेखा दिशा तेंगना मनी होले खेड चुप्पो मने उत्तरा चोक्खो मनी, ठीक रई? तो अदिन लेकिन इसन कुक्कु तरा रई, ख़ने बअदन कुक चुप्पो। अरा दरिया, दरिया समुंदर जे रई, आद किय्या रई, भारत गही किय्या गुट्ठी तरा रई, जे हिन्द महासागर रई, अन्ने लेखा दिम आस बअदस कि दरिया निंग्है खेड चुप्पो। दरिया निंग्है एका तरा रई, खेड तरा रई। ठीक रई? एन्ने लेखा रई। अच्छा। गंगा एम्है पापन खप्पो। इजगु ता जे रई कत्था जे मना लक्की रई, इजगु भारत राजी नू बअना, और निकिर गे, जे गंगा नू एमनर गुट्ठी, होले आर गे जे पाप गुट्ठी रई, आद हुरमी मुंजरी काली। अन्ने लेखा दिम, एन्ने लेखा नलख इसन हिन्द राजी नू दिम मना लक्की रई कि उत्तर चोक्खो नू एकदम पूरा हनी हिमालय जे रई, एकदम पूरा कुक्को तरा रई, एकदम लगी कि काने हनी निकिर गे मुकुट ताचकन अन्ने लेखा बेसले। अरा किय्या खेड तरा हनी दरिया रई, समुंदर रई, अदिन आद रई खेड चुप्पो। अरा गंगा जे रई, एम्है पापन खप्पो, खप्पो बअना कत्था मंजा केरा कि एम एकसन हनी गंगा गुसन कालोम एमो, तो एम्है जे जित्ता हनी पाप रई, आद हुरमी इत्तिया दरा नोढ़रना दरा एकसन कालो, नोढ़रना दरा कालो तो गंगा नू कालो, ना हुरमी आद एत्तो कालो, तो एत्तो कालो, तो एम्है जे रई आदिन आ मुन्ने खप्पा लक्की रई, ता आ खप्पा लक्की रई गंगा, ख़ने अन्ने लेखा ईस कत्था बआ बेद्दे कालस, एदा लक्कादस, एन्ने लेखा मला के केरकर ख़ने खप्पिया लच्चा, माने कत्था कि गंगा नू एमचकत ख़ने एम्है पाप इत्तिया दरा गंगा नू चइल केरा, ता आद गंगा नू, आद गंगा गे उल्ला तरा चइल केरा, ता आद मंजा केरा गंगा आदिन खप्पिया लच्चा। एन एंग्है जियन हरछादन, अयंग निंगन ओ लगदन। एन्ने लेखा कत्था मनी ख़ने जिया ता आसी खुसमारना रई दिम, ख़ने आस हरछादस, ख़ने अदिन बअदस अयंग निंगन ओ लगदन, एन्ने लेखा कत्था रई, ख़ने अयंग निंगन एन ओ लग्गा लक्कदन। एरो तंती बुधुस बिरसा निंग्है ख़द्दर, बुधुस बिरसा बुधहुस बिरसस निंग्है ख़द्दर, नेम्हा गही चिच्च ओद्दर। अइय्यम सौंसे तंगन सेकचर। ईस बआ लगदस, नामे जे पिंजकादस, ईस एन्देर पिंजादर कत्था बआ लगदस कि ई हिन्द राजी नू एका बेड़ा जे टुड़खर बरचर, या नन्ना जतियर बरचर, अरा आलारिन एजरताना गे नलख मंजा केरा, निजड़ताना गे नलख मंजा, आलर निजड़ दरा नलख नना हेलरर तबे आर एजगे ती बुंगर गुट्ठी। ईर जे रहचर बुधहुस जे रहचस, ईस बरचस दरा आलारिन तिंगियस, ईद नम्है राजी रई, इसन नम्है राजी मन्ना चाहिए। नन्नर गही राजी मला, इसन कुँड़ुख़र गही राजी मन्ना चाहिए, टुड़खर गही मन्ना। अन्ने लेखा दिम बिरसस हूँ बरचस, भगवान बिरसस बरचस, आस हूँ तिंगियस, इसन जे रअनर आदिवासी रओर, नन्ना जातिर मला रओर, आर गही राजी मल मन्ना चाहिए, नम्है राजी दिम मन्ना चाहिए। अरा ईर गही कत्था मेना दरा दिम आलर केरा दरा लड़चर। अरा हन्ने आर गही इन्ना जे नाम दौ ती रआ लक्कत। अरा बारी मल तिगबाना, मल नलख नन्ना, होले एन्दरा मनो दिकल, नाम अक्कुन नन्नर गही खेड्ड नू रोदे कल, या खेड्ड नू खतरका रोदे, या खेड्ड नू खतुरदे कल। अरा नाम चोआ हूँ मल चिओर ते हिकल। ते एन्ने लेखा नलख मंजा ती। आर एकाम हनी जे रई अदिगी या तिगबाना नलख मंजा ओरे नंजर, त नाम इदिन धैन बखोत, धैन बोत आरिन। त अदिन बअदस, बुधहुस बिरसस नम्है ई निंग्है ख़द्दर। बस ई बुधहुस बिरसस एकसन कुन्दरस। ई हिन्द राजी नू दिम, ई भारत राजी नू दिम कुन्दरकादस। इसन नेखा ख़द्द मंजर केरा, ईद भारत अयंग गे मंजर केरा। तो भारत अयंग नू, भारत राजी नू कुन्दरर, हने ईद भारत अयंग गे ख़द्दर मंजर। हने बअदस कि बुधहुस बिरसस निंग्है ख़द्दर। नेम्हा गही चिच्च ओदचर। नेम्हा कत्था मंजा केरा कि पुना पुना कत्था ना होरमार तिगबाना डहरे एदना रे ऊखा नू, बल चिच्ची दगोत होले में डहरे एदरो, एदारो, एथरो गुट्ठी। अन्ने ईर जे रई ऊखा, मने कि नम्है गुसन जे जेता खिलपैत मंजा, अदिन नाम ऊखा बआ लक्कदत। तो ऊखन जे रई, अदिन ती नमा कुँड़ुख़र नू ओथरना रई, होले नमा गे बिल्ली एदरा रई, ते बिल्ली एदा गे ले एन्दरा एकासे मनो माख़ा बकी चिच्च दगना मनो। तो ख़ने अन्ने लेखा दिम ई चिच्च दगचर, एन्दरा होरमारिन डहरे एदचर, मने होरमारिन जे तंग कुन्दरा दा तंग कत्था ती होरमारिन तिगबाचर, अरा होरमार गे लूर धरताचर। ते होरमार गे लूर ख़क्खरा। आर गे लूर धरचकत इंजरकत ख़ने जे तो मला नाम हन्ने अक्कुन एन्ने लेखा रआ ओंगदत। त अदिन बअदस अइय्यम सौंसे तंगन सेकचर। एरा, ईर गही बअना कत्था मंजा कि आ जो लूर एदचर, आ लूर एदचर दरा अदी होरमारिन तिगबाचर दरा डहरेन एदा लक्कन होरमा एका हेलरर। पहें आ चिच्च ती दिम आर हूँ चोक जोक तंगन बस्सर। बसना गही कत्था मंजा केरा एकासे कि एरा, आ चिच्च मंजा चिच्च तो होरमारिन दगी। हैं? दगी मला? हेद्दे हेद्दे रई, उम्मे उम्मे जरा सा, जरा जरा सा। अन्ने रई कि एन्ने लेखा नलख नन्ना ती दिम टुड़खर आरिन पिटियर। पिटियर बअना सोझे मल पिटियर, लेकिन जोक जोक बेड़ा नू देखल, नुखुर नुखुर उज्जर सरकार देखल। लेकिन एन्ने लेखा मला के निकरी खेड्ड नू मल खतरो ने। आ चिच्ची दगचर एदचर के हाँ, मला होरमार गही डहरेन एकना रई, नम्है राजी रई, नमन होरमारिन होना रई। अरा एन्ने लेखा चिच्ची ते बिल्ली एदते ते तामु आ चिच्च नू दिम दगरा केरा। बअना गही कत्था एन्ने लेखा मंजा। ख़ने आस एन्दरा बअदस, एन पापिन इंगन सेकदन, अयंग निंगन ओ लगदन। एन पापिन एकासे बाचस, ई बआ लक्कस, ईस बअना कत्था मंजा केरा, कि एन आ बेड़ा एन्दरा मल कुन्दरकन। एन हूँ ई जरा सा कत्था गुट्ठी, हन्ने आर एन्ने लेखा कत्था मेनोन देकल, आर एन्ने लेखा नलख ननोन देकल। ए मना ओंगी कि एन्ने लेखा टूड़ुस नू लगी कि आर जे एकासे कत्था तिगबाचर, बुधुस, बिरसस, अन्ने लेखा कत्था एन एन्दरा मल तिगबा लक्कदन। अरा एन्ने लेखा कत्था एन एन्दरा मल कछनखरआ लक्कदन। एन्ने लेखा कत्था या एन्ने लेखा नलख एन एन्दरा मल नना लक्कदन। एन्ने लेखा घोखआ दरा नी, अरा एन्ने लेखा नलख जे मंजा कि इसन एन कुँड़ुख़र गे मझी नू कुन्दरकन, अरा कुँड़ुख़र गे कत्था नना लक्कदन, ई कुँड़ुख़ मन्ना ती जोक एंगा गे सुविधा ख़क्खरा, जोक एंगा ढिबा ख़क्खरा, आ जोक एंगा नौकरी ख़क्खरा, अदी ती एन ढिबा कमवा लक्कादन, अरजा लक्कादन एन, आ खुर्जिन बेंदा लक्कादन, पहें एन एंग्है समाज गे एन्देर नंजकन। हो सके आस गे एन्ने लेखा घोख बरचा होते कि एन्ने लेखा कोहाँ कोहाँ आलर बरचर, अरा ई नन्नर खतरी तंग्है जियन चिच्चर। अरा एन एन्दरांग की नना पोल्ला लक्कादन, तो एन पापी रअदन। अरा एन्ने लेखा कत्था जे मेनालकस, आ पाप गही जे चिच्च रई, आदिन आसिन ओल्दा लक्की। ख़नेंग आस बअदस, एन पापिन एंगन सेकदन। ई चिच्च जे रई आसिन ओल्दा लक्की रई, आद आस गे हने मना जिया कोड़े मल लगा लक्की रई, करे एन्ने लेखा कत्था मना लक्की रई, एन्ने दिम आस बअदस, एन पापिन एंगन सेकदन। तो आदिन कत्था बालकस चिच्च ती तंगन ओल्दा लक्कदस, घोखआ लक्कदस। एन होरमर एन्ने लेखा नंजर, एन एन्दरा नना ओंगकन, एंगा ती जोक एन नना ओंगी अदिन, एन भले परता धसा पोल्लोन, पहें एन जे नना ओंगदन अदिन तो ननोन। अदिन ये बस। एन्ने लेखा आस घोख बरचा, ख़नेंग बअदस कि अयंग निंगन ओ लगदन। अयंग निंगन ओ लगदन कि निंग्है गुसन जे रई ई भारत राजी नू जे रई ढेर बग्गे एन्ने लेखा कोहाँ कोहाँ महबगर आलर कुन्दरका रअनर, अरा महबगर नलख नंजर, ई ढेर कोहाँ कत्था रई, अरा एन्ने लेखा कोहाँ कोहाँ आलर कुन्दरर, अरा अन्ने लेखा राजिन एन कुन्दरकादन, इद एंग्है भाग्य रई, सौभाग्य रई, ख़ने अयंग एन निंगन ओ लगदन। ठीक रई? एन्ने लेखा कत्था रई, एकासे एकासे लग्गिया कमेंट उठिन नना। अक्कुन मुंजा बेड़ा नू ईस टुडुस बअदस, एन्दरा बअदस, मुंजा बेड़ा नू, चंदो बीड़ी एन्दारो, चंदो बीड़ी एन्दारो, ख़ेख़ेल मेर्ख़ा एन्दारो। चंदो बीड़ी एन्दारो, ख़ेख़ेल मेर्ख़ा एन्दारो, भारत अयंग ओन्दारो। ईस बआ लक्कदस। ई हिन्द राजी नू, भारत राजी नू एन्ने लेखा आलर कुन्दरका रअनर अरा ई भारत राजी गही एन्ने लेखा महबा रई। ईद एन्ने मुंजरना बो मल्ला, एन्ने ख़ेख़ेल नू कोरादा माड़रना बो हूँ नलख मल्ला। अरा एन्ने लेखा बेड़ारो हूँ मल कालो एकसानी। बआ लक्कदस। चंदो अरा बीड़ी एवंदा उल्ला रओ। ईस एन्ने लेखा कत्था बअदस। एकासे चंदो अरा बीड़ी ढेर हुल्लो परिया ती रआ लक्की रई। अन्ने ई भारत राजी हूँ हुल्लो परिया ती रई। ख़ेख़ेल रहचा ख़ने ईद हूँ रआ लक्की रई। ख़ेख़ेल रई, चंदो रई, बीड़ी रई, होले दिम जिया रई। अरा एन्ने चंदो अरा बीड़ी एकलांग मुंजरो कालो, अला ई ख़ेख़ेल नू हूँ जिनगी मुंजरो आंगे। तो अन्ने लेखा, अरा नाम एरा लक्कत कि जोक उल्ला हनी बीड़ी मला एथरी, अरे चेंप पुइय्या बदाली नंजा चिआ होले पइय्या लगा लक्की रई नमा गे। आ जोक उल्ला हनी मला एथरी बीड़ी, होले नमा खूबे पइय्या लगा लक्की रई। एकासे उज्जना खेअना लेखा कत्था मनी काली। अन्ने लेखा दिम कि चंदो बिल्ली ए गूटी तक रओ। एका हुल्लो परिया ती रआ लक्की रई, अन्ने रआ आद हूँ रओ, अउलंग। एन्ने लेखा मतलब, ख़ेख़ेल मेर्ख़ा एवंदा रओ। एकला ख़ेख़ेल, ई धरती जे रई, एकला ख़ेख़ेल रई, अउला एक गूटी तक। ई अरा मेर्ख़ा रओ, ख़ेख़ेल रई तो मेर्ख़ा हूँ रई। ख़ेख़ेल आ मेर्ख़ा ए गूटी रओ। आ गूटी ई भारत राजी रओ, अरा ई भारत गही नामो निशान हूँ रओ। एकासे हनी रई अन्ने लेखा दिम रओ, एन्ने लेखा मल्ला कि जोक उल्ला नू मुंजरो कालो, अन्ने लेखा कत्था मल्ला। पुना पुना हनी देश बंचा अरा आद मुंजरा केरा। एकासे पाकिस्तान बंचा अरा आद हूँ दो टुकड़ा, अरा अक्कुन फिर टुकड़ा मन्ना बओ रई। एन्ने लेखा कत्था मल्ला। ईद भारत राजी जे रई, ईद ढेर उल्लो परिया ती रआ लक्की रई, अरा बरना हूँ उल्ला नू ईद रओ, अरा चो एन्देर के हुरमी गुसन ईद महबगर नलख नन्तेम काला लक्की रई, अरा नन्नुम काला लक्की रई, अरा परदते काला लक्की रई। इदिन कत्था बअदस। ओन्दा चिदन, खट्टदन, एददन, अयंग निंगन ओ लगदन। ईस बआ लक्कदस। ईस होरमारिन खट्टा लक्कदस, कत्था तेंगा लक्कदस। अरा तिग्बाना कत्था मंजा केरा मला। ईस कत्था तेंगा लक्कदस, ते नेका गे कत्था तेंगेस, टुडुस तेंगेस दे केरस, नेखा, ईद भारत अयंग गही महिमा मंडन नंजस, अदी कत्था तिंगियस, त नेका चिआ लक्कदस, ने इदिन बचआ लक्कनर, ने इदिन टूड़ा लक्कनर, आर अख़ा, त ने अख़ा लक्कनर, इन्नकुन ता पुना ख़द्दर। पुना ख़द्दर बगर नीम ई कत्थन अख़ा कि नीम एका राजी नू जे उज्जा लक्कदर, कुन्दरका रअदर, आद एन्ने अन्ने दिम हनी राजी मल्ला। इसन हुरमी ती पच्चा ख़ेख़ेल हूँ रई, अरा हुरमी ती मेच्छा ख़ेख़ेल हूँ रई, अरा एतरा किय्या तरा हनी सागर हूँ रई। तो एन्ने लेखा कमी। अरा ई हिम राजी नू जे रई अयंग लेखा नू जे कुन्दरका रअनर बुधुस, वीर बुधुस, अरा भगवान बिरसस लेखा आलर हूँ कुन्दरका रअनर। पंखराज जे वीर बुधुस कुन्दरकादस अन्ने लेखा राजी नू रअदर। तो अन्ने लेखा राजी नू आलर जोक जोक तंगा एड़पा अरा ख़ोंड़हा गे हूँ नलख नंजका रअनर। अदी ख़ोख़ा एरा रहा कार्तिक उराँवस जे कुन्दरस आस हूँ दव कुना नलख नंजस अरा होरमा राजिन राजिन नम्है ख़ोंड़हा गही नामेन पड़दाचस अरा चोदाचस। ते एन्ने लेखा गही कत्था हूँ निमा गे अख़ना चाही। ते नीम हूँ इदिन अख़ा, एन्ने बस ओन्दा चीदन, खट्टदन, एददन। इस बस ओन्दा जे बचा टूड़ा लक्कदस, आर गे नीम चिआ लक्कदस, अरा होरमर खट्टा हूँ लगदस। ओके, तो कत्था जे रई अक्कुन जे एकासे आस गही जे टीप रई, इन्ना एन यूट्यूब नू तेंगा लक्कदन, तो यूट्यूब ती जेत्ता आलर मेना लक्का होरमर आंगे ख़क्खरा लक्कन, होरमर इंजरा लक्कन, तो टूड़ुस तो खटिया चिच्चस। अरा एदा हूँ लक्कदस, तिगबा लक्कदस, कि एरा हुरमी ती मेच्छा ख़ेख़ेल अरा हुरमी पच्चा ख़ेख़ेल। तो एन्ने लेखा जे महबगर राजी रई अरा ख़ेख़ेल नाम कुन्दरकादत, अन्ने लेखा ख़ेख़ेल नू दिम टूड़ुस जे रअदस, ओ लग्गा लक्कदस। आस बअदस अयंग निंगन ओ लगदन। ईस अयंग बाचकदस, ईद अयो रई, जे एमन एन्ने लेखा उज्जताचकी रई। अमे ख़ेख़ेल नाम बेचदत, अयंग गे अचरा नू एकासे ख़द्दर बेचनर गुट्ठी। अन्ने कोच्छा नू ख़द्दर बेचनर गुट्ठी, अन्ने लेखा दिम ई ख़ेख़ेल गही कोच्छा नू हूँ नाम बेचा लक्कदत, अरा उज्जा लक्कदत। एन्ने लेखा बअदरा दिम इन्ना ता जे टीप रई इदिन मुंजा लक्कदन। एकासे लग्गिया, दव लग्गिया, मल दव लग्गिया, एन्देर घटी बढ़ी मंजा, एकसन गलती गुट्ठी मंजा, गलती मंजा क्षमा ननके, अरा रई अदिन लेकिन तिगबा के, बरना परिया नू अदिन सुधरा गे प्रयास ननोन। इदी संगे संगे दिम नीम उधर टेलीग्राम चैनल नू काल के पंकज सर क्लासरूम असन निमा ख़क्खरो कालो, अदिगे लिंक हूँ डिस्क्रिप्शन नू रई, अरा फेसबुक नू हूँ काला दरा नीम एरा सकदर, अदिगे हूँ facebook.com/pankajsirclassroom असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। अरा इदी संगे संगे रंपा एकेडमी ऐप रई, असन हूँ नीम काला दरा जोक हनी ऑनलाइन प्रैक्टिस नू हूँ नना ओंगदर। अरा हुरमी गही या नू लिंक चिच्चका रई। अरा महबगर लेखा जे हनी जे कत्था रई, टीप रई, अदिगे प्लेलिस्ट कमचका रई, चाहे 9th class नन्ना रई, चाहे 10th class नन्ना रई, चाहे 11, 12 नन्ना रई, बीए, एमए, चाहे निमा गे जेएसएससी गे तैयारी नन्ना रई, असन हूँ नीम काला दरा एरा ओंगदर। एन्ने लेखा नन्ना ती, यानी प्लेलिस्ट कमचका ती, होरमर गे सेब्बा मनो चार्ज नन्ना या टीप जे बेद्दना नू। एन्ने लेखा बअदरा, होरमारिन दव माखा बअदन, होरमर कत्था नन्ते रअके, कमेंट हूँ नन्नू रअके, बअदरा होरमारिन एन धैन बअदन, नन्नू गुट्ठी माखा गुट्ठी नू, एंग्है टीपन मिंजकर दव अन्ती मंजा लक्कदन।